स्वास्थ्य कर्मी मन अपन हड़ताल खत्म करे के बाद मुख्यमंत्री ले करिन मुलाकात। प्रदेश के स्वास्थ्य कार्यकर्ता मन के पाछू करीब एक महीना ले चलत हड़ताल ह समाप्त हो गए हे। एकर बाद छत्तीसगढ़ हेल्थ फेडरेशन के पदाधिकारी मन अपन हड़ताल समाप्त करे के बाद आज मुख्यमंत्री भूपेश बघेल से उनकर निवास कार्यालय म मुलाकात करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ला स्वास्थ्य कर्मचारी मन किहिन कि उनकर मांग ऊपर सरकार ह सहानुभूति के साथ विचार करे के भरोसा दिवाए हे। इही आश्वासन के बाद ओमन हड़ताल समाप्त करे के फैसला करे हें। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि स्वास्थ्य सेवा ला हड़ताल के जरिए प्रभावित नहीं होन देना चाही। स्वास्थ्य कार्यकर्ता मन के जौन भी मांग हे, ओखर ऊपर स्वास्थ्य विभाग और राज्य सरकार ह हमेशा ही सहानुभूति के साथ में विचार करे बर तैयार हवे। फेर स्वास्थ्य कार्यकर्ता मन ला अइसे सोचना चाही कि अस्पताल, मरीज मन के सेवा उनकर हड़ताल से प्रभावित हो सकत हे। इही पाय के सरकार के कहना हे कि स्वास्थ्य कार्यकर्ता मन ला अपन हड़ताल समाप्त करना चाही। ए बेरा म छत्तीसगढ़ हेल्थ फेडरेशन के पदाधिकारी मन किहिन कि ओमन ला उम्मीद हे कि राज्य सरकार डहार ले जल्द ही उनकर मांग ऊपर कोनो ठोस फैसला करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।